जोहार संगवारी हो, आप मन के फिर से हमर नवा वीडियो में बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, आज के हमर छत्तीसगढ़ के अद्भुत जानकारी में आप ला जाने मिलही कि कैसे माँ कर्मा ह तेली कुल के राज बचाए हे। आप मन सुने हो संगवारी हो अनेकों गाना में कि माँ कर्मा ह तेली कुल के राज बचाए हे, इसे करके ओमन गाथे या ओकर मन के मतलब कर्मा माता के गुणगान करथे। तो इसे का हे? तो संगवारी हो, एके बार कर्मा माता तेली कुल के राज नहीं बचाए हे, अनेकों बार बचाए हे। तो ओकर से एक ठन किस्सा मैं आप ला बतात हों संगवारी हो कि माता जी ह शिवपुरी में बिहाव करके गे रिहिस और वो बहुत संपन्न परिवार में गे रिहिस संगवारी हो। तो वहाँ के एक झन राजा रिहिस ढोला, जो कि बहुत जले। तो संगवारी हो, एक ठन षड्यंत्र रचिस हे तेली मन ला गरीब बनाए बर, के ओकर हाथी ला रोग हो गे हे, अगर 2 दिन के अंदर ओला कड़वा तेल के तालाब में नहीं नहवाही तो ओह मर जाही। तो संगवारी हो, 2 दिन के अंदर तेल से पूरा तालाब ला भरना संभव नहीं हे। तो तेली मन एकदम परेशान हो गए संगवारी हो। तो माता जी रहिसे कृष्ण भक्त, कृष्ण जी संगवारी हो साक्षात दर्शन देके वो तेल के कुआं ल 2 दिन में का 1 घंटा में भर दिस, तुरते भर दिस। तो संगवारी हो, वही टाइम से कर्मा माता के संगवारी हो बहुत गुणगान करे लगे कि वो घोषित कर दिस।